नमस्कार, एक अवधि रचना आप लोग के समक्ष सुनिएगा कि अपने गाँवें बजावें कहें ठीक बा। अपने गाँवें बजावें कहें ठीक बा। रात अढ़वा डोलावें कहें ठीक बा। रात अढ़वा डोलावें कहें ठीक बा। कै दिना होई गवा घर बैठे पिया। कै दिना होई गवा घर बैठे पिया। नून रोटी बुकावें कहें ठीक बा। नून रोटी बुकावें कहें ठीक बा। अपन गावें बजावें कहें ठीक बा। रात अढ़वा डोलावें कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। दुअरा भराज धानी कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। दुअरा भराज धानी कहें ठीक बा। अब शहर माँ कमाए न जई हैं पिया। गाँव कई किसानी कहें ठीक बा। अब शहर माँ कमाए न जई हैं पिया। गाँव कई किसानी कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। दुअरा भराज धानी कहें ठीक बा। अपन गावें बजावें कहें ठीक बा। रात अढ़वा डोलावें कहें ठीक बा। अपन गावें बजावें कहें ठीक बा। रात अढ़वा डोलावें कहें ठीक बा। कै दिना होई गवा घर बैठे पिया। कै दिना होई गवा घर बैठे पिया। नून रोटी बुकावें कहें ठीक बा। कै दिना होई गवा घर बैठे पिया। नून रोटी बुकावें कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। दुअरा भराज धानी कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। दुअरा भराज धानी कहें ठीक बा। अब शहर माँ कमाए न जई है पिया। गाँव कई किसानी कहें ठीक बा। अब शहर माँ कमाए न जई है पिया। गाँव कई किसानी कहें ठीक बा। पिए नींबू और पानी कहें ठीक बा। दुअरा भराज धानी कहें ठीक बा। नमस्कार, सत्यम शार्दूल।